सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथे देश दुनिया के खबर। गांव में कोरोना के फैलाव रोके ले प्रधानमंत्री नरेंद्र मोदी और बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार बेसी से बेसी जांच के साथे इंतजाम बढ़ावे लेल अपील कैलका है। देश में धीरे धीरे कोरोना के हालात ठीक हो रहा है। देश में करीब 2 करोड़ आदमी जितलन कोरोना से जंग। पिछलका 24 घंटा में देश में 3,11,170 कोरोना संक्रमित भेटैला। तब पिछलका 24 घंटा में देश में 4,077 आदमी के कोरोना से मौत के खबर है। अपन राज्य बिहार में पिछलका 24 घंटा में 7,336 कोरोना संक्रमित भेटैलन है। पटना एम्स में इहे महीना लइकन पर करल जाए कोरोना के ट्रायल। पश्चिम बंगाल में आज से 30 मई तक पूर्ण लॉकडाउन लगा देवल गेल। School, college, metro, local train सब बंद रहत। पश्चिम बंगाल के मुख्यमंत्री ममता बनर्जी के छोट भाई असीम बंदोपाध्याय के कोरोना से मौत के खबर है। पश्चिम बंगाल में 24 घंटा में 5 गो डॉक्टर के भी मौत के खबर है। अबले बंगाल में 127 डॉक्टर के कोरोना से मौत हो गए रखे। पश्चिम बंगाल के राज्यपाल जगदीप धनखड़ नंदीग्राम के हिंसाग्रस्त क्षेत्र के कैलन दौरा। गंगोत्री धाम के कपाट खोल देवल गए, बाकी खाली पंडा आव पुजारी ले वो खाली पूजा पाठ करता। उत्तर प्रदेश सरकार फुटपाथी दुकानदार सभे के देतक 1,000 रुपया भत्ता, साथे साथे 3 महीना के राशन देवे के भी ऐलान कैलक है। जप्पा के पप्पू यादव के दरभंगा से पटना रेफर कर देवल गेल है। बेगूसराय के अमारी गांव के ठाकुरबाड़ी से 3 गो मूर्ति चोरी हो गया। 18 तारीख के गुजरात के अलावे 5 गो राज्य से टकरा सका है ताउते चक्रवात। 5 राज्य के अलर्ट कर देवल गेल है। एनडीआरएफ के 53 गो टीम तैनात कर देवल गेल है। बांका जिला के श्याम बाजार में दुकान बंद करावे गेल पुलिस बल पर दुकानदार गरम तेल फेंक देलक, जेकरा में दरोगा जी घायल हो गेलन। करमनासा भी 5 क्विंटल गांजा के साथे ट्रक ड्राइवर के गिरफ्तार कर लेवल गेल। कश्मीर के पुलवामा में 10 किलो आईईडी बरामद कैल गेल। मंगल ग्रह के सतह पर चीन उतारल चुरोंग रोवर ई अंतरिक्ष यान तियानवेन 1 से भेजल गेल। चीन ई कारनामा करे वाला दुनिया के अमेरिका के बाद दूसरा देश बन गया। ऑस्ट्रेलियाई नागरिक सभे के भारत से लेके पहला उड़ान ऑस्ट्रेलिया पहुंचल। इजराइल 160 लड़ाकू विमान से 80 टन विस्फोटक गिरौलक। हमास के कैकन गो सुरंग ध्वस्त हो गया। 126 गो फिलिस्तीनी के साथे 7 गो इजरायली के भी मरे के खबर है। ग्रीन हाउस गैस के प्रभाव से वातावरण के परत दिन पर दिन पातर होल जा रहा है। म्यांमार में बोंगोनिया के फूल के 2000 से बेसी प्रजाति भेटा है। भारतीय मूल के नीरा टंडन के बनावल गए अमेरिकी व्हाइट हाउस के वरिष्ठ सलाहकार। गया शहर में नगर निगम के जन प्रतिनिधि सभे घूम घूम के करा रहलन है सैनिटाइजेशन। एकरा में डिप्टी मेयर भी शामिल रहा था। गया के पूर्व सांसद ईश्वर चौधरी के मनावल गए 30वीं पुण्यतिथि। वजीरगंज प्रखंड के ओरैला गांव में पुष्पा और राजू के होयल अर्जक संघ विधि से बियाह। ई रिक्शा के बैटरी चुरावे वाला बोध गया के 3 गो नाबालिग सभे के गांव वालन लंगा करके गांव में घुमावलन। न रहलन कम्युनिस्ट नेता एसवी भास्कर। भास्कर जी 1974 के छात्र आन्दोलन, बोधगया के भूमि आन्दोलन में बढ़-चढ़ के हिस्सा लेलन हल। ऊ गया जिला में केतने कम्युनिस्ट नेता सभे के नाँव पर गाँव बसैलन। आउ अब कुछ खेल के समाचार। आईपीएल खेलल खेलाड़ी सभे के इंग्लैंड टीम में जगह न भेटायल। अभ्यास लेल भारतीय पहलवान यूरोप जा सकऽ हथन। न्यूजीलैंड के टीम क्रिकेट खेले लेल इंग्लैंड रवाना हो गेल। टी-ट्वेंटी महिला टीम के जुवा बल्लेबाज शेफाली वर्मा के वनडे टीम में भी जगह भेटायल। भारत के पहलवान सुनील के खिलाफ गैर जमानती वारंट जारी कर देवल गेल। आउ जहाँ तक मौसम के सवाल हे, पारा धीरे-धीरे चढ़ रहल हे। गया के पारा 40 डिग्री के आसपास पहुँच गेलक। गर्मी बढ़ रहल हे। ई गर्मी से बचथिन, साथे-साथे कोरोना से बचे लेल मुँह नाक पर मास्क लगाथिन, सोशल डिस्टेंसिंग के पालन करथिन, दिन में कम से कम 3 बेर हाथ निमन से धोथिन। वैक्सीन न लगलथिन हे तो वैक्सीन भी लगाथिन। चले-चले अपने सभे के एक बेर फिर से भुलेटन कका के राम राम।